प्रोजेक्ट अधिकारी सपना कोतवाल होरें आखेआ जे इस कार्यक्रम राहें साढ़ा लक्ष्य पानी दी सतह गी बधाना ते रोजगार पैदा करना ऐ। और पहले बहुत मुश्किल थी पानी की सर, सूखा पड़ता था, फसलें नहीं होती थी। तो जब वाटर शेड की स्कीम आई हमारी पंचायत में, तो हमें बहुत फैसिलिटी मिली सर, तालाब बने, तो हम फिर सब्जी वगैरह लगाने लगे, हर सब्जी उगाने लगे, जहाँ साल की तीन-तीन फसलें भी निकाली मैंने, बहुत फ़ायदा लिया सर। जिला सांबा च बीएसएफ ते सीआईएसएफ दी भर्थी दी अज्ज सांबा दे बीएसएफ कैंपस पैंथी च शुरुआत होई, जेह्दे च युवाएं खासा उत्साह दस्सेआ। भर्थी दिक्खन आए दे युवाएं आखेआ जे देसै दी सेवा गितै ओह् पूरी चाल्ली त्यार न। 10,000 थमां बद्ध युवाएं भर्थी गितै अपना पंजीकरण करोआया, जेह्दे च कुड़ियां बी शामल न। शाबाश, रिलैक्स, रिलैक्स दौड़ा अभी। Not qualified है ना रन में। 78, इनका सबका रोल नंबर, और थोड़ा आगे ले चलो। ये लिख के दे रखा है इन्होंने। सर, इन्होंने बैग लेने, इनकी रिजेक्शन स्लिप मिल गई। लो अपना कपड़ा, एक एक आदमी। सांबा दे सरहदी इलाकें च रवा करदे लोकें गी सेह्त सुविधा उंदे घरें कोल मुहैया कराने दे उद्देश्य कन्नै राइजिंग स्टार वायोनेट्स ने अज्ज सांबा जिले दे रामगढ़ सैक्टर दे ग्रां झांगे च इक मैडिकल कैंप दा सरिस्ता कीता। इस कैंप च सेना ने 800 थमां मते लोकें गी सेह्त सुविधा मुहैया कराइयां। लोकें गी सलाह दे अलावा मुफ्त दवाइयां बी मुहैया कराइयां गेइयां। ग्रां दे लोकें सेना दा मुफ्त सेह्त सुविधा मुहैया कराने गितै धन्नवाद कीता। और ये जब आपको कोई दर्द वगैरह हो ना, तो बाद में आते हैं। अपने देसै दी सुरक्षा दे कन्नै-कन्नै सामाजिक जिम्मेवारी गी बी नभांदे होई पुंछ जिले दे मंडी तहसील पर नियंत्रण रेखा पर तैनात बीएसएफ दी 183वीं वाहिनी ने नियंत्रण रेखा कन्नै लगदे पुंछ रजौरी जिले दे ग्रामीण इलाकें दे 40 बच्चें गी भारत दर्शन गितै दिल्ली ते चेन्नई दे दौरे पर भेजेआ। इस कार्यक्रम तैह्त दूर दरेडे इलाके दे बच्चे बी शैह्री बच्चें आंगर विकास दी चाह् लेइयै अग्गें बधी सकङन। इस्सै सिलसिले च बीएसएफ दे मुख्यालय मंडी च इक विदाई समारोह दा आयोजन कीता गेआ। इस समारोह च बच्चें दे माता-पिता ते वरिष्ठ नागरिकें हिस्सा लैता। इस समारोह दी सदारत करदे होई बीएसएफ दे कमांडिंग अधिकारी मोहम्मद मकसूद होरें बच्चें गी तोहफे देइयै भारत दर्शन गितै रवाना कीता। इस मौके पर बच्चें खुशी जाहिर करदे होई आखेआ जे राज्य थमां बाहर भेजने गितै बीएसएफ ने उ'नेंगी बड़ा शैल मौका प्रदान कीता ऐ। किया है, आगे की बहुत सारी अच्छी चीज़ें देखने के लिए मिलेंगी। जो कभी बच्चे यहाँ से बाहर नहीं निकले, उनको कोई नई चीज़ें सीखने के लिए मिलेंगी, अच्छा माहौल मिलेगा। बाकी बीएसएफ का मैं धन्यवाद करना चाहता हूँ, जिन्होंने हमारे गांव के लोगों को या गांव के बच्चों को ये मौका दिया है बाहर घूमने का। भारती सेना दी 10 राष्ट्रीय राइफल्स आसेआ डोडा जिले च अज्ज इक बड्डी एक्स सर्विसमैन रैली दा आयोजन कीता गेआ। इस रैली च 200 थमां मते साबका सैनिकें हिस्सा लैता। डेल्टा फोर्स दे जीओसी मेजर जनरल रवि मुर्गन इस मौके पर मुक्ख परौह्ने हे, जेल्लै के सैक्टर 4 दे कमांडर ब्रिगेडियर एन जे सिंह होर बी इस मौके पर मौजूद हे। इस रैली दा आयोजन साबका फौजियें दियें किश शकैतें गी पंजीकृत करने ते उंदे फौरी नबेड़े गितै मंच मुहैया करने दे उद्देश्य कन्नै कीता गेदा हा। रियासी च तैनात सेना दी 15 राष्ट्रीय राइफल्स ने 13 राष्ट्रीय राइफल्स गी हराइयै शहीद बलवान चंद अंतर जिला पीर पंजाल कुश्ती प्रतियोगिता जित्ती लैती। त्र'ऊं ध्याड़ें तोड़ी चली दी इस प्रतियोगिता च अर्जुन अवार्ड कन्नै सम्मानित शोकिंदर तोमर ते मेजर ध्यानचंद पुरस्कार कन्नै सम्मानित कुलदीप मलिक सनें 43 होरनें पहलवानें हिस्सा लैता। जेतू टीम गी 51,000 रपेऽ दा नकद इनाम भेंट कीता गेआ। अखीर च सेना दी 11 सैक्टर दे डिप्टी कमांडेंट होरें खडारियें गी इनाम ते मैडल भेंट कीते। इस मौके शहीद दे परिवार दे सदस्य बी उत्थे मौजूद हे। गौरमेंट मिडल स्कूल बारमोरा कठुआ च बुनियादी सुविधा नेईं होने करी बच्चें गी मती मुश्कलें दा सामना करना पवा करदा ऐ। स्कूलै च चार दीवारी नेईं ऐ ते कन्नै गै इक तलाऽ ऐ, जेह्ड़ा विद्यार्थियें दी जिंदू ताईं खतरा ऐ। इस स्कूलै च ना गै पीने दा पानी दा इंतजाम ऐ ते ना गै बुनियादी सुविधा मौजूद न, जिस लेई बच्चें दे माता-पिता बड़े परेशान न। उ'नें मंग कीती ऐ जे स्कूलै च बुनियादी स्हूलतां उपलब्ध करोआइयां जान। हमें यहाँ पे बाकी सब कुछ ठीक है, हमें बुकें भी मिलती हैं, वजीफा भी मिलता है, यूनिफॉर्म भी मिलती है। हमें सिर्फ यही प्रॉब्लम है कि हमारे स्कूल के पास तालाब है और इसकी सफाई होना चाहिए। जब बारिश पड़ती है तो पानी ज़्यादा हो जाता है, बच्चे गिरने का डर रहता है। यहाँ चार दीवारी हो जाए और हमें कोई प्रॉब्लम नहीं है। शेरे कश्मीर कृषि विश्वविद्यालय जम्मू दा कृषि विज्ञान केंद्र रियासी जिले च फुल्लें दी पैदावार बधाने गितै करसानें गी नमें ढंग तरीके अपनाने लेई प्रोत्साहित करा करदा ऐ, तां जे उंदी आमदनी च इजाफा होई सकै। रियासी जिले दे किश इलाके च बांदर फसलें गी बड़ा नकसान पुजा करदे न ते गुट्टे दी फसल उंदे गितै हून वैकल्पिक फसल बनी गेदी ऐ। कृषि विज्ञान केंद्र रियासी दे साइंसदान करसानें गी गुट्टे दी फसल साइंसी ढंगै कन्नै उगाने गितै प्रोत्साहित करा करदे न। वरिष्ठ साइंसदान ते कृषि विज्ञान केंद्र दे प्रमुख डाक्टर बनारसी लाल होरें आखेआ जे फुल्लें दी काश्तकारी करसानें ताईं रोजगार पैदा करने ते उंदी आमदनी गी दुगना करने च इक म्हत्तव आह्ला योगदान देआ करदी ऐ। की बागा विलेज जो है, इन विलेजेस में फार्मर जो है कमर्शियल लेवल की फ्लोरिकल्चर कर रहे हैं, क्योंकि जो मंकीज अफेक्ट इसको नहीं करते, मैरीगोल्ड की फसल जो है इसको मंकीज अफेक्ट नहीं करते हैं, इसको मंकी खाता नहीं है, इसको अफेक्ट नहीं करता है। और फार्मर जो है इसको लोकल मार्केट में या वैष्णो देवी श्राइन में या जम्मू में या उधमपुर डिस्ट्रिक्ट में सेल करके एक अच्छा मुनाफा कमा रहे हैं। लद्दाख दी किश उच्ची प्हाड़ियें पर अज्ज बर्फबारी होई। पश्चिमी लद्दाख दे हेठले इलाके च अज्ज बडलै थमां गै बर्फ पवा करदी ऐ। पिछले किश दिनें थमां तापमान सिफर थमां हेठ चली जाने करी लद्दाख दे बसनीक मौसम दे सभनें थमां ठंडे दिन मसूस करा करदे न। अज्ज बडलै लेह कस्बे च घट्टोघट्ट तापमान -2.1 डिग्री सैल्सियस रिकार्ड कीता गेआ। जम्मू श्रीनगर जरनैली सिड़क त्र'ऊं ध्याड़ें तोड़ी बंद रौह्ने परैंत अज्ज गड्डियें दी आओजाई लेई खु'ल्ली। एह्दे शा पैह्ले अज्ज सं'ञा तोड़ी भारी बरखें करी रामबन च डिग्गी दियें पस्सियें गी हटाने दे कम्मै च रुकावट पेई गेदी ही। यातायात विभाग दा आखना ऐ जे जरनैली सड़क दे बंद रौह्ने करी हजारां गड्डियां बत्ता फसी दियां हियां ते कश्मीर च बी जरूरी चीजां बस्तां पुजाने आह्ले ट्रक बी सड़क पर रुके दे हे। मौसम विभाग दी सूचना मूजब औने आह्ले दिनें च बी भारी बरखा पौने दी आशंका ऐ ते पस्सियां डिग्गने ते रस्ता बंद रौह्ने दी संभावना गी दिखदे होई उधमपुर प्रशासन ने जरनैली सड़क पर फसे दे लोकें दी मदाद गितै इक हैल्पलाइन स्थापत कीती ऐ। उधमपुर दे जिला विकास कमिशनर डाक्टर पीयूष सिंगला होरें दस्सेआ जे जरनैली सड़क पर फसे दा कोई बी आदमी जरूरत पौने पर प्रशासन पासेआ दित्ते गेदे हैल्पलाइन नंबर 01992272728 पर संपर्क करी सकदा ऐ। रजौरी दे थन्ना मंडी च तैनात सेना दी 38 RR आसेआ आयोजत तन्नीधार प्रीमियम लीग क्रिकेट टूर्नामेंट अज्जै थमां जिला पुलिस लाइन दे मैदान च शुरू होई। सेना दे 13 सैक्टर दे कमांडर ब्रिगेडियर अखिलेश कुमार होरें एह्दा उद्घाटन कीता। इस प्रतियोगिता च कुल अट्ठ टीमां हिस्सा लै करदियां न, जेह्दे च रियासी, डोडा, किश्तवाड़, रजौरी, रामबन, पुंछ ते नौशैहरा दियां टीमां शामल न। इस प्रतियोगिता दे पैह्ले मैच च किंग्स 11 रजौरी ने रामबन वारियर्स गी 47 रनजें कन्नै हराई दित्ता। टॉस जीता, पहले फील्डिंग करने का फैसला। अच्छी गेंद और अच्छा शॉट, नहीं जा रही है सीमा रेखा की तरफ। हून जानकारी तापमान दी। मौसम विभाग दी सूचना मूजब पिछले 24 घैंटें दौरान जम्मू च बद्धोबद्ध तापमान 25.3 डिग्री सैल्सियस ते घट्टोघट्ट तापमान 15.6 डिग्री सैल्सियस रिकार्ड कीता गेआ। ते बुलेटिन दे अखीरे च खास-खास खबरां इक बार परतियै। उपराष्ट्रपति वेंकैया नायडू होरें अज्ज राश्ट्री प्रैस दिवस उप्पर आयोजत समारोह दौरान पत्रकारिता दे खेतरै च इक बेहतर कम्म करने आह्लें गी भेंट कीते राश्ट्री पुरस्कार। उपराज्यपाल जी.सी. मुर्मू होरें अज्ज इक आला सतह दी बैठक दौरान पैंशन दे तकरीबन 1.25 लक्ख नमें मामलें गी दित्ती मंजूरी। ते जम्मू श्रीनगर जरनैली सिड़क त्र'ऊं ध्याड़ें लेई बंद रौह्ने परैंत ट्रैफिक लेई अद्धे दुब्बे तौरा पर खु'ल्ली। एह्दे कन्नै गै खबरां समाप्त होइयां। नमस्कार।